आकाशवाणी। खबरां श्रुति खजूरिया कोला। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें राश्ट्रीय हत्थखड्डी दिवस समारोह गी संबोधित कीता। लोकें गी मुकामी उत्पादें गी लोकप्रिय बनाने दी प्रतिबद्धता दा फ्ही आग्रह कीता। राहुल गांधी हुंदी लोकसभा सदस्यता परतियै ब्हाल होई गेई ऐ। लोकसभा ने अज्ज व्यक्तिगत डिजिटल डेटा संरक्षण विधेयक 2023 पारित कीता। लोकसभा ने राश्ट्रीय अनुसंधान फाउंडेशन विधेयक 2023 बी पारित करी दित्ता ऐ। कंबोडिया दे साबका प्रधानमंत्री हुन सेन हुंदे पुत्र हुन मेनेट होरें गी देसै दा नमां प्रधानमंत्री नियुक्त कीता गेआ ऐ। ते प्रार्थना थोम्बेर ने स्पेन दे बार्सिलोना च टेनिस हाई कोर्ट मुकाबले च महिला डबल्स दा खिताब जित्ती लैता ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ ऐ जे वोकल फॉर लोकल इक जन आंदोलन बनी गेआ ऐ, जिसने देसै च कपड़ा खेतर गी नमीं गति दित्ती ऐ। अज्ज नमीं दिल्ली दे प्रगति मैदान च नौमें राश्ट्रीय हत्थखड्डी दिवस समारोह गी संबोधित करदे होई श्री मोदी होरें आखेआ जे कपड़ा खेतर च जेह्ड़ियां योजनां शुरू कीतियां गेइयां न, ओह् बुनकरें ते कारीगरें गी न्याऽ दोआंदियां न। प्रधानमंत्री होरें राश्ट्रीय हत्थखड्डा दिवस पर लोकें सोआं मुकामी उत्पादें गी लोकप्रिय बनाने दी प्रतिबद्धता दा बी आग्रह कीता ऐ। प्रधानमंत्री होरें आखेआ जे भारत दे जीवंत हत्थखड्डी देसै दी विविधता दी मिसाल ऐ। उनें आखेआ जे सरकार दा जतन हत्थखड्डी ते हस्तशिल्प कन्नै जुड़े दे लोकें ते बच्चें दी आसें तांगें गी नमीं उड़ान देना ऐ। श्री मोदी होरें आखेआ जे सरकार हत्थखड्डी उद्योग गी बढ़ावा देने आस्तै बिना गारंटी दे दुआर देआ करदी ऐ ते हत्थकरघा बुनकरें आस्तै छूट दरें पर कच्चा माल उपलब्ध करोआ करदी ऐ। श्री मोदी होरें जैम पोर्टल दा जिक्र करदे होई आखेआ जे हून हर लौह्का उद्यम सिद्दे जैम पर अपना उत्पाद बेची सकदा ऐ। उनें आखेआ जे मौजूदा समें च 1,75,000 एमएसएमई जैम पोर्टल कन्नै जुड़े दे न। प्रधानमंत्री होरें आखेआ जे सरकार होरनें सब्भनें राज्यें कन्नै हत्थै कन्नै बने दे उत्पादें दी बिक्री बधाने आस्तै मुल्ख भरै च एकता मॉल स्थापत करने पर कम्म करा'रदी ऐ। प्रधानमंत्री होरें आखेआ जे इक जिला इक उत्पाद दे माध्यम राएं बक्ख-बक्ख जिलें दे अनूठे उत्पादें गी बढ़ावा देने आस्तै पैह्ल शुरू कीती गेई ऐ। श्री मोदी होरें आखेआ जे अज्ज कपड़ा उद्योग 1,30,000 करोड़ रपें दा होई गेआ ऐ ते मुल्ख भरै च 600 सोआं ज्यादा कपड़ा क्लस्टर खोले गे न। कार्यक्रम दौरान श्री मोदी होरें कपड़ा ते शिल्प दे इक भंडार, भारती कपड़े ते शिल्प कोश दे ई-पोर्टल दी शुरुआत करोआई, जिसी राश्ट्रीय फैशन प्रौद्योगिकी संस्थान नफ्ट आसेआ विकसित कीता गेदा ऐ। कार्यक्रम च कपड़ा ते एमएसएमई खेतर दे 3000 सोआं मते हत्थकरघा ते खादी बुनकरें, कारीगिरें ते सरबंधी धड़ें हिस्सा लैता। प्रधानमंत्री हुंदे नजरिये कन्नै प्रेरित होइयै सरकार ने राश्ट्रीय हत्थकरघा दिवस मनाना शुरू कीता हा ते इस चाल्ली दा पैह्ला उत्सव स्वदेशी उद्योग ते विशेषकर हत्थकरघा बुनकर 7 अगस्त 2015 गी आयोजित कीता गेआ हा। इस तरीक गी खास तौर पर स्वदेशी आंदोलन आस्तै इक श्रद्धांजलि दे तौर पर चुनेआ गेआ हा, जिसी 7 अगस्त 1905 च शुरू कीता गेआ हा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें कांग्रेस पार्टी पर जबानी हमला करदे होई आखेआ जे कांग्रेसी हकूमत दौरान मुल्खै च पंचैती राज इदारें गी तगड़ा बनाने आस्तै कोई बी ठोस गैं नेईं पुट्टी गेई ऐ। उनें आखेआ जे एह्दी सब्भनें शा बड्डी मिसाल जम्मू कश्मीर ऐ, जित्थै 2019 च दफा 370 हटाए जाने परैंत जमीनी सतह उप्पर लोकतंत्र दी स्थापना होई। मोदी होरें आखेआ जे मुल्ख दी आजादी दे च'ऊं द्हाकें शा बी मते समें परैंत कांग्रेस ने मुल्ख दे ग्राएं च पंचैती राज प्रणाली गी लागू करने दा म्हत्तव नेईं समझेआ। मोदी होर हरियाणा च पंचैती राज प्रणाली सरबंधी कार्यक्रम गी वर्चुअल तरीके कन्नै संबोधित करा'रदे हे। उनें आखेआ जे जम्मू कश्मीर च 2019 दे बाद पैह्ली बारी ग्राम पंचैत सतह थमां लेइयै जिला सतह तोड़ी दे चुनां करोआए गे, जिंदे च लोकें 33,000 मुकामी प्रतिनिधियें गी चुनेआ। लोकसभा सचिवालय ने अज्ज कांग्रेस नेता राहुल गांधी हुंदी लोकसभा सदस्यता ब्हाल करी दित्ती ऐ। एह् फैसला सर्वोच्च अदालत आसेआ आपराधिक मानहानि मामले च श्री राहुल गांधी हुंदी सजा पर रोक लाने दे बाद लैता गेआ ऐ। राहुल गांधी केरल दे वायनाड निर्वाचन क्षेत्र सोआं लोकसभा सांसद न। राहुल गांधी होरें गी इस ब'रे मार्च च लोकसभा सोआं अयोग्य घोषित करी दित्ता गेआ हा। श्री गांधी लोकसभा सदस्यता ब्हाल होने दे बाद संसद पुज्जे ते संसद परिसर च महात्मा गांधी हुंदी प्रतिमा पर पुष्पांजलि भेंट कीती। लोकसभा ने अज्ज व्यक्तिगत डिजिटल डेटा संरक्षण विधेयक पारित करी दित्ता। विधेयक च लोकें दे व्यक्तिगत डेटा दा इस्तेमाल करदे बेल्लै उसदी सुरक्षा ते वैधानिक उद्देश्यें आस्तै उसदे स्हेई इस्तेमाल गी यकीनी करने दा प्रावधान ऐ। कन्नै गै कोई बी व्यक्ति कुसै दे व्यक्तिगत डेटा गी उसदी मंजूरी दे आधार पर गै इस्तेमाल करी सकदा ऐ। विधेयक च भारतीय डेटा संरक्षण बोर्ड दी स्थापना दा प्रावधान ऐ। उल्लंघन दी सूचना हासल होने पर बोर्ड मामले दी जांच करोग ते जुर्माना लाया जाग। विधेयक दे मूजब ऐसे मामले च 250 करोड़ रपें दा जुर्माना लाया जाई सकदा ऐ। इलैक्ट्रानिक ते सूचना प्रौद्योगिकी मंत्री अश्विनी वैष्णव होरें आखेआ जे कानून दा मकसद 140 करोड़ भारतीयें दे व्यक्तिगत डेटा गी सुरक्षित करना ऐ। उनें आखेआ जे भारत दे लगभग 90 करोड़ लोक इंटरनेट कन्नै जुड़े दे न। डिजिटल दुनिया च लोकें दी गोपनीयता दी सुरक्षा आस्तै विधेयक आनेआ गेआ ऐ। उनें आक्खेआ जे विधेयक च व्यक्तिगत डेटा रक्खने दी इक निश्चित सीमा, डेटा दी उचित सुरक्षा ते डेटा दे सरबंधै च जवाबदेही दा प्रावधान ऐ। विधेयक दी भाशा सरल रक्खी गेई ऐ तां जे आम आदमी उसी समझी सकै। उनें साफ कीता जे कानून आरटीआई अधिनियम दे प्रावधान गी कमजोर नेईं करदा। उनें इब्बी दस्सेआ जे विपक्ष गितै लोकें दे हितें दी कोई बी चिंता नेईं ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना'रदे ओ। लोकसभा ने राश्ट्री अनुसंधान फाउंडेशन विधेयक 2023 पारित करी दित्ता ऐ। विधेयक च गणित, इंजीनियरिंग, प्रौद्योगिकी, पर्यावरण ते भू विज्ञान दे खेतर च अनुसंधान, नमियें काड्डें ते उद्यमिता आस्तै उच्च स्तरीय मार्गदर्शन आस्तै राश्ट्री अनुसंधान फाउंडेशन दी स्थापना दा प्रावधान ऐ। एह् विधेयक 2008 दे विज्ञान ते इंजीनियरिंग अनुसंधान बोर्ड अधिनियम गी निरस्त करने ते इसदे तैह्त स्थापत विज्ञान ते इंजीनियरिंग बोर्ड गी भंग करने दा प्रावधान करदा ऐ। विधेयक पेश करदे होई विज्ञान ते प्रौद्योगिकी राज्यमंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आक्खेआ जे फैसला अंतरिक्ष खेतर गी निजी खेतर लेई खोलने आस्तै लैता गेआ ऐ। उनें आक्खेआ जे इस खेतर च 150 थमां मते स्टार्टअप कम्म करा करदे न। श्री सिंह होरें इब्बी दस्सेआ जे राश्ट्री क्वांटम मिशन दी शुरुआत होई चुकी दी ऐ। बैह्स दी शुरुआत करदे होई भाजपा दे जगदम्बिका पाल होरें आक्खेआ जे इस विधेयक कन्नै देसै च अनुसंधान दा पारिस्थितिकी तंत्र मजबूत होग। उनें आक्खेआ जे विधेयक दा उद्देश्य राश्ट्री अनुसंधान फाउंडेशन दी स्थापना करना ऐ। सरकार ने देसै च विश्वविद्यालयें, कालेजें ते अनुसंधान संगठनें सनें शैक्षणिक ते अनुसंधान दे विकास संस्थान दी सुविधा आस्तै one nation one subscription, ONOS दी अमलावरी दी निगरानी आस्तै इक कोर समिति दा गठन कीता ऐ। लोकसभा च इक लिखित परते च शिक्षा मंत्रालय च राज्यमंत्री डाक्टर सुभाष सरकार होरें आक्खेआ जे वन नेशन वन सब्सक्रिप्शन भारत सरकार दी इक पैह्ल ऐ, जिसदा मकसद ई-जर्नल्स, डेटाबेस सब्सक्रिप्शन आस्तै राश्ट्री लाइसेंस हासल करना ऐ। भारत सरकार दे प्रधान वैज्ञानिक सलाहकार दे दफ्तर आसेआ दित्ती गेदी जानकारी मूजब इक सर्वेक्षण दे राएं एह् अनुमान लाया गेआ ऐ। बीह् सूबाई ब'रे च जर्नल सब्सक्रिप्शन पर सरकार आसेआ कुल खर्च लगभग 995 करोड़ रपेऽ हा। सरकार ने पिछले 4 ब'रें च मुल्ख भरै च 352 एकलव्य मॉडल रिहायशी विद्यालयें, ईएमआरएस, गी मंजूरी दित्ती ऐ। इनें स्कूलें च विद्यार्थियें गी उंदी रोजगार क्षमता बधाने आस्तै तकनीकी सिखलाई दित्ती जा'रदी ऐ। लोकसभा च इक लिखित परते च जनजातीय मामलें दी राज्यमंत्री श्रीमती रेणुका सिंह होरें दस्सेआ जे विश्व बैंक परियोजना तैह्त केंद्रीय माध्यमिक शिक्षा बोर्ड दे सैह्योग कन्नै ईएमआरएस च कौशल प्रयोगशाला स्थापत कीती जा'रदी ऐ। पैह्ले चरण च सीबीएसई ने कौशल प्रयोगशाला स्थापत करने आस्तै 25 ईएमआरएस दा चयन कीता ते इंदे च कौशल केंद्र पैह्ले सोआं ते पैह्ले आस्तै कौशल विकास ते उद्यमिता मंत्रालय सोआं सैह्योग दा बी अनुरोध कीता गेदा ऐ। मुल्खै च 28 करोड़ 99 लक्ख थमां मते गैर संगठित खेतरें दे कम्मगारें जंदी 31 जुलाई तगर ई-श्रम पोर्टल पर अपना नांऽ दर्ज करोआया ऐ। लोकसभा च लिखित दित्ते गेदे इक परते च श्रम ते रोजगार दे केंद्री राज्यमंत्री रामेश्वर तेली होरें दस्सेआ जे उंदे मंत्रालय ने ई-श्रम लाभार्थियें दे आंकड़ें गी राशन कार्ड दे आंकड़ें कन्नै मेलने दी प्रक्रिया चलाई ऐ। इस ब'रे जंदी 22 फरवरी तगर 28 करोड़ 59 लक्ख ई-श्रम लाभार्थियें चा करीबन 20 करोड़ 63 लक्ख दे नांऽ राश्ट्री खाद्य सुरक्षा कानून दे आंकड़े च उपलब्ध न। ध्यानजोग ऐ जे सर्वोच्च अदालतै इस ब'रे 20 अप्रैल गी राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें गी हुक्म दित्ता हा जे ओह् ई-श्रम पोर्टल पर पंजीकृत लोकें गी राशन कार्ड जारी कीता जाना यकीनी बनाऽ। लोकसभा च अज्ज मध्यस्थता विधेयक 2023 पर चर्चा होई। कानून मंत्री अर्जुन राम मेघवाल होरें आखेआ जे इस विधेयक कन्नै मध्यस्थता केंद्र गी कानूनी मदद मिलोग। श्री मेघवाल होरें आखेआ जे इसदे कन्नै मुकदमे पर खर्च ते उसदा बोझ घट्ट होग। विधेयक च व्यक्तियें दी सुरक्षा गी न्यायालय जां अधिकारण च जाने सोआं पैह्ले मध्यस्थता दे माध्यम राएं विवादें दा निपटारा करने दा मौका हासल होग। इक पक्ष दो मध्यस्थता सत्रें दे बाद मध्यस्थता थमां हटी सकदा ऐ। मध्यस्थता प्रक्रिया 180 दिनें दे अंदर पूरी कीती जानी चाहिदी ते इसी 180 दिनें तगर बधाया जाई सकदा ऐ। लोकसभा ने फार्मेसी संशोधन विधेयक 2023 पारित करी दित्ता ऐ। विधेयक फार्मेसी अधिनियम 1948 च संशोधन करोग। विधेयक च जम्मू ते कश्मीर फार्मेसी अधिनियम 2021 तैह्त पंजीकृत जां योग्य व्यक्तियें कन्नै सरबंधत इक विशेष प्रावधान ऐ। कोई बी व्यक्ति जिसदा नांऽ जम्मू ते कश्मीर फार्मेसी अधिनियम दे तैह्त बनाए गेदे फार्मासिस्टें दे रजिस्टर च दर्ज ऐ जां निर्धारित योग्यता रखदा ऐ, उसी फार्मासिस्टें दे रजिस्टर च दर्ज मन्नेआ जाग। रसायन ते उर्वरक मंत्री मनसुख मांडविया होरें आखेआ जे दफा 370 हटने मगरा जम्मू कश्मीर च तेजी कन्नै विकास होआ'रदा ऐ। उनें आखेआ जे केंद्र शासित प्रदेश च सेह्त सरबंधी बुनियादी ढांचे, रेल नेटवर्क ते राश्ट्री जरनैली शिड़कें दा विस्तार होआ'रदा ऐ ते इनें खेतरें दे लोकें गी रोजगार बी मिला करदा ऐ। श्री मांडविया होरें आखेआ जे एह् विधेयक जम्मू कश्मीर दे युवाएं कन्नै सरबंधत ऐ। उनें आखेआ जे सरकार लोकें गी म्यारी ते सस्ती दवा उपलब्ध करोआ करदी ऐ ते 5 करोड़ थमां मते लोक आयुष्मान भारत योजना दा लाह् बी ठोआ'रदे न। राज्यसभा च राश्ट्री राजधानी क्षेत्र दिल्ली सरकार संशोधन विधेयक 2023 पर चर्चा शुरू होई। गृहमंत्री अमित शाह होरें विधेयक पेश कीता। इसदे च राश्ट्री राजधानी क्षेत्र दिल्ली सरकार अधिनियम 1991 च संशोधन दा प्रावधान ऐ। एह् केंद्र सरकार दी अधिकारिएं दे कम्में, नियमें ते सेवा दी होर दूई शर्तें सनें राश्ट्री राजधानी खेतर दिल्ली सरकार दे मामलें दे सरबंधै च नियम बनाने दा अधिकार दिंदा ऐ। इसदे च राश्ट्री राजधानी सिविल सेवा प्राधिकरण दे गठन दा बी प्रावधान ऐ। इस प्राधिकरण च दिल्ली दे मुक्खमंत्री, दिल्ली दे मुक्ख सचिव ते दिल्ली दे प्रधान गृह सचिव शामल होङन। प्राधिकरण अधिकारिएं दे तबादले ते नियुक्तिएं दे ते अनुशासनात्मक कार्रवाइएं सरबंधी मामलें च दिल्ली दे उपराज्यपाल होरें गी सिफारशां देग। केंद्र सरकार इस सरबंधै च इस साल मई च अध्यादेश आनेआ हा। विधेयक पर चर्चा दी शुरुआत करदे होई कांग्रेस नेता अभिषेक मनु सिंघवी होरें इसदा विरोध कीता। उनें आखेआ जे कानून दिल्ली दे मुक्खमंत्री दे अधिकार गी कमजोर करदा ऐ। उनें आरोप लाया जे दिल्ली गी राश्ट्री राजधानी सिविल सेवा प्राधिकरण दे राएं चलाने दी कोशश कीती जा करदी ऐ। उनें इस विधेयक गी असंवैधानिक ते लोकतंत्र विरोधी दस्सेआ। श्री सिंघवी होरें आरोप लाया जे एह् विधेयक संघवाद दे सिद्धांतें दा उल्लंघन करदा ऐ। तिरुचि शिवा होरें बी इयै नेह् विचार व्यक्त कीते ते आखेआ जे एह् देसै दे संघीय ढांचे दे खलाफ ऐ। उनें आखेआ जे इस विधेयक दे लागू होने कन्नै अधिकारी दिल्ली सरकार दे नियंत्रण च नेईं रौह्ङन। विधेयक दा विरोध करदे होई आम आदमी पार्टी दे राघव चड्डा होरें आखेआ जे एह् संविधान ते उच्चतम न्यायालय दे फैसले दा अपमान ऐ। उनें आखेआ जे इसदा इरादा दिल्ली दे उपराज्यपाल होरें गी सारियां शक्तियां देना ऐ। उनें आखेआ जे भाजपा ते इसदे नेता साबका प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी ते साबका उप प्रधानमंत्री लाल कृष्ण आडवाणी सनें इसदे दिग्गज नेताएं दिल्ली दी पूर्व राज्य दा दर्जा देने दी गल्ल कीती ही, पर हून इयै भाजपा दिल्ली सरकार दियां शक्तियां लै करदी ऐ। टीएमसी दे सुखेंद्र शेखर राय, बीआरएस दे केशव राय, जनता दल यू दे अनिल हेगड़े, सीपीआईएम दे विकास रंजन भट्टाचार्य ते राश्ट्रीय जनता दल दे मनोज झा होरें बी इयै विधेयक दा विरोध कीता। उत्थें गै विधेयक दा समर्थन करदे होई भाजपा सांसद सुधांशु त्रिवेदी होरें आखेआ जे दिल्ली च आम आदमी पार्टी सरकार आसेआ नौकरशाही गी धमकाने ते कथित भ्रष्टाचार गी छपैलने दी कोशशें करी एह् विधेयक बेहद जरूरी हा। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना'रदे ओ। कंबोडिया दे नरेश नोरोडोम सिहामोनी होरें साबका प्रधानमंत्री हुन सेन हुंदे पुत्र हुन मैनेट गी देसै दा नमां प्रधानमंत्री नियुक्त कीता ऐ। कंबोडिया दे नरेश आसेआ जारी इक शाही फरमान मूजब संसद दे सतमें जनादेश आस्तै डाक्टर हुन मैनेट गी कंबोडिया साम्राज्य दे प्रधानमंत्री दे तौर पर नियुक्त कीता गेआ ऐ। देसै दा अगला प्रधानमंत्री नियुक्त होने मगरा हुन मैनेट गी उंदे मंत्रिमंडल गी औह्दे संभालने आस्तै संसद च 22 अगस्त गी विश्वास मत हासल करना होग। प्रार्थना थोम्बे नै स्पेन दे बार्सिलोना च टेनिस हाई कोर्ट मुकाबले च महिला डबल्स दा खिताब जित्ती लैता ऐ। प्रार्थना नै रूस दी अनास्तासिया तिखोनोवा कन्नै फाइनल च फ्रांस दी एस्ले किसेनो ते लातविया दी डायना माक्सेकोविका दी जोड़ी गी 3-6, 6-1, 10-7 कन्नै हराया। तोआईं कजाकिस्तान दे अस्ताना च आईटीएफ मर्दे दे मुकाबले च सिद्धांत बांथिया नै साई कार्तिक रेड्डी नै खिताब जित्ती लैता ऐ। उनें हाई कोर्ट इवेंट च एस्तोनिया दे डेनियल गिलंका ते कार्ल क्यूर गी सार गी 7-5, 6-7, 10-4 कन्नै हराई दित्ता। इस दौरान ब्रिटेन दे फॉक्स हिल्स च आईटीएएफ महिला मुकाबले च ऋतुजा भोसले नै आस्ट्रेलिया दी डेस्टिनी आयावा कन्नै सांझीदारी च डबल्स फाइनल्स च शीर्ष वरीयता प्राप्त आस्ट्रेलिया दी तालिया गिब्सन ते पेट्रा ह्यूले गी हराया ऐ। विदेश मंत्री एस जयशंकर होरें आखेआ जे पिछले 9 ब'रें दौरान मोदी सरकार नै चीन कन्नै लगदे इलाकें सनें सरहद्दी इलाकें च बड़ा मता ढांचागत विकास कीता ऐ। पत्रकारें दे इक समूह कन्नै गल्ल करदे होई उनें आखेआ जे उत्तरी बन्ने पर जारी इनें विकास कम्में गी इस इलाके च राश्ट्री सुरक्षा चुनौतिएं गी लेइयै भारत दी प्रतिक्रिया ते प्रतिबद्धता दे रूपै च दिक्खेआ जाई सकदा ऐ। जयशंकर होरें आखेआ जे भारत बंगलादेश, नेपाल ते भूटान कन्नै लगदे इलाकें च बी सड़क संपर्क गी बधा करदा ऐ। इक होर सोआलै दे परते च विदेश मंत्री होरें आखेआ जे बन्ने गी लेइयै भारत ते चीन बश्कार गल्लबात अजें बंद नेईं ऐ ते इस सिलसिले दी अगली बैठक तौले गै लग्गने आह्ली ऐ। खजाना मंत्री निर्मला सीतारमण होरें आखेआ जे सरकार विदेशी रास पूंजी गी बढ़ावा देने लेई निवेशकें दे मुआफक नीति बनाई ऐ। खजाना मंत्री होरें लोकसभा च इक सोआलै दे परते च दस्सेआ जे रणनीतिक रूप कन्नै महत्वपूर्ण किश खेतरें गी छोड़ियै बाकी दे सब्बै खेतर आटोमेटिक रूट दे तैह्त 100 फीसद एफडीआई लेई खुल्ले दे न। खीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें राश्ट्री हत्थखड्डी दिवस समारोह गी संबोधित कीता। राहुल गांधी हुंदी लोकसभा सदस्यता परतियै ब्हाल होई गेई ऐ। लोकसभा ने अज्ज व्यक्तिगत डिजिटल डेटा संरक्षण विधेयक 2023 पारित करी दित्ता। लोकसभा ने राश्ट्री अनुसंधान फाउंडेशन विधेयक 2023 पारित करी दित्ता ऐ। कंबोडिया दे साबका प्रधानमंत्री हुन सेन हुंदे पुत्र हुन मैनेट होरें गी देसै दा नमां प्रधानमंत्री नियुक्त कीता गेआ ऐ। ते प्रार्थना थोम्बे ने स्पेन दे बार्सिलोना च टेनिस हाई कोर्ट मुकाबले च महिला डबल्स दा खिताब जित्ती लैता ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा बुलेटिन समाप्त होआ।